राम राम बेणो, आज मैं थाने विनायक जी की कथा सुणास्यूं। तो आ कथा की है कि कोई भी व्रत करां, आपां चौथ को करां, कोई व्रत करां नी, तो बिंगे पीछे रोज आ कहानी जद सुणनी चाहिए। ई कहानी सुणिया आपां ने फल मिले, पुण्य मिले और विनायक जी महाराज राजी हो जे, तो आपां ने व्रत को आपां ने फल मिल जे। आ कहानी सुणनी चाहिए। आ कहानी किसो भी व्रत हुवे नी, तो आपां जरूर सुणनी चाहिए। चौथ का व्रत की तो आ कहानी जरूर ही सुणनी चाहिए। अब थाने बेणो कहानी सुणाऊं, बहुत प्यारी है, बढ़िया है। सुण के वीडियो लाइक शेयर जरूर करे करो, कहानी पूरी सुणे करो। सुणे ही आपां ने या है कि थोड़ो सो ज्ञान आ जाए, आपां ने व्रत को कोई फल मिल जाए कहानी को। तो एक बूढ़ियो ब्राह्मण हो, दोनों जणा आपके काम करता, थोड़ो बहुत कोई करता, जणा बो बूढ़ियो करतो के काम, ब्राह्मण देवता काम कोनी करतो, थोड़ो बहुत ही करतो। खेती बाड़ी ही कोनी, पाणी आवतो कोनी, बिरानी इलाका में किस्या हुवे, काम करता कोनी। और की जाणतो कोनी, कहानी कथा बापड़ो जाणतो कोनी, पढ़ेड़ो हो कोनी। करता के काम, मैं तो कोई जाऊं नी, पहला तो लियावतो, अब मेरू तो कोई ल्याईजे नी, आटो मांग के ल्याणो करनो, तू ही जा। तो बा पंडिताणी आपके करती के काम है, के क्यां टाबर पालस्यां, क्यां नी, थे तो की कोनी करो, के काम करे करो। तो बा करती के काम है, किंगे घरे आपके पोछा बारी करी आंती, किंगे पाणी भराई आंती, पाणी पहला प्रबंध कोनी होतो, तो बासों ल्याणो पड़तो, किंगे पाणी भराई आंती घड़ा, रसोई बणाई आंती, आवती कोई ली आंती सामान थोड़ो बहुत खाण भी की दे देता, बे ले गया, टाइम पास करता। के तो इयां तो कोनी पार पड़े, की न की करो, जो लुगाइयां बात करे, पंचां में बात करे, के बन गै मां, क्यों बन में कुण जावे, इसे बन गै मां कोई पशु चरावे, गायां चरावे, कोई हाथी घोड़ा होवे, कोई राजा होवे, बे जावे तो बात आपके सुण सुण गया होवे। अब बन गै मां राम अर लक्ष्मण अर सीता अर तीनूं आयड़ा, आयड़ा रमणी करण आयड़ा, जण सीता माता के नेम के मैं कोई कहानी सुण गे अर फेर ही विनायक जी की होई, क्यांगी कहानी सुण गे नेम हो बिंगो कोई। तो बा कहानी सुण गे ही फेर ही आपके कोई भोजन घाल के देंती, बाने बणा के देंती, फेर ही बा आपके जीम के जावता। तो आपके जागे रिया के एक बात सुणी हूँ मैं। के के सुणी है? के थे घरे ना रहे करो, आपणे पीला थारे पंडित जी के पीला ही वस्त्र हुवे, पीलो साफो ले लियो, हाथ में पोथी ले लियो। के मने तो कोई कहानी कोनी आवे। के मैं थाने कहानी कहूँ, थे याद कर लियो दो तीन। आ रही है बन में, सीता माता का नेम है, कहानी सुण के करे, राम के घरे के घाटो है, के करे नी राम के कोई हीरा मोती को घाटो नी, की देवे नी, पगां की रेत बाहर चक ल्यावे, तो भाई हीरा मोती हुवे के। थे इयां करया, जको चीज देवे नी, बा राह में नागेरे लिया, कहानी सुणाई आया के बन के। इतनी दूर कोई जावे कोनी, अर बे हूँ आईजे कोनी, बे आवे कोनी, तो कोई होळा होळा जिसी थाने आल्यो खाण पीण भी घाल दियो सामान, एकर भूखा काणी कैसी जदी होसी, आवता जीम लिया, बे ना जीमे तो थारो रस्ता में रोटी बणा के घाल दी, चा राबड़ी घाल दी, पाणी की बोतल भर के घाल दी, हाथ में कह लियो थे की पढ़ लियो, की हाथ में हुवे, की नमः शिवाय की बोलोगा थोड़ा बहुत ही, तो ही होसी, विनायक जी महाराज ने मनास्यो। जागेर कह ले और जनिया के बांकन होवे ना होवे, रोली मोली तिलक करण वाला सारो सामान थोड़ो बहुत घाल दियो। के अब सुणो मेरी कहानी। कहाँ सुणा। के सरबरिये की पाल, रूपे को पेड़, चंपेले को डाल, झिरमरिया सा पान, द्यो विनायक जी, छोटो लिछमण मोटो राम, द्यो विनायक जी म्हाने दान। अब कहे इतना टप्पा कहाँ यही कहना, जण के एक करके हो, दो बार के हो, याद हो गयो के कहाँ के मैं रटतो ही जिस्यूं। ले ठीक है। तो लियो चाल पड़्यो, आपके साफो बांध लियो, चाल पड़्यो, रास्ता में बात सिमरतो ही जावे, याद करतो ही जावे कहानी ने। अनपढ़ हो, जाणे कोनी हो बापड़ो। जावे जनिया के रूपे को पेड़ है, सरबरिया की पाल, रूपे को पेड़, चंपेले को डाल, झिरमरिया सा पान, मोटो लिछमण छोटो राम, द्यो विनायक जी म्हाने दान। अब कई देर तो याद करियो करियो, आगे गयो जण आपके सीता माता, म्हाने नी थाल परोस द्यो, म्हे जावां, अर के रमणी करण जावां। जण के ना, मैं एक लक्ष्मण मेरी कहानी को नेम है, अर थे मने क्यों लिया? के मैं तने केयो नी लक्ष्मण, आपां दोनों ही चालां, ना ले जावां, इंगे कहानी को नेम है, आपां लिया। के भाई साहब है, आपां कियां बात करो, सीता माता बिना आपणा अधूरा, आपां पूरा जद ही हुआ, सीता माता सागे सागे हुआ जद ही। कहानी सुणाण वालो कोई तो सोचां के भाई जी थे ही बुला सको, मैं कोन बुला सकां, थे राम हो के। तो आपके राम ने के देरी देखे तो आगे के भाई बिने देखो धण आवे के कोई, तो राम तो जागे बिंगी मनोरथा फोरी, पंडित जी चाल पड़्यो, चाल पड़्यो जो सरबरिये की पाल ऊंचो चढ़ देखे, देखे लक्ष्मण जण बो आपके पीला साफा आलो आवे के भाई झोलो टांगेड़ो और आवे के पंडित जी तो आवे पीला वस्त्र पीलो, पंडित जी तो आण लाग रिया के। बे ही लाग्या महाराज जी, कोई पंडित जी के, कोई दाता राम जी केवे, कोई की केवे आवे। आग्या जण जागीर के आग्या के, थे कुण हो भाई? के मैं पंडित जी हूँ भाई, पंडित हूँ के। कहानी सुणा दियो के म्हारी सीता माता के नेम है। कहाँ भाई, कहानी सुणाणी आयो हूँ, कहानी सुणास्यूं। कहानी क्यों कोनी सुनाओ? सुना द्यूं। के म्हाने विनायक जी की कहानी सुना द्यो, म्हारे नेम है सीता माता का। हाँ भाई, सुणास्यां के। ल्याओ भाई आसन लियाओ। आसन बिछा लियो, अच्छी तरियां आपके विनायक जी बणा लियो बिछा के। कह्यो मेरे कने सुपारी है, विनायक जी बणाण भी सामान है। आ खा लिए ही आप अच्छी तरियां लोटो पाणी को रख के सुणन लाग गया, आपके कहानी बैठ गया। बे राम और लक्ष्मण आपके दूर बैठ गया और बा कहानी सुणे। सुणे जणा आपके जागे र बो बोल्यो के सरबरिये की पाळ रूपे को पेड़, चंपेले की डाळ झिरमरिया सा पान, द्यो भी छोटो लिछमण मोटो लिछमण छोटो राम, द्यो विनायक जी म्हाने दान। तो बा करे के काम, बो आपके राम लक्ष्मण कानी देख के बोलण लाग गयो। जद राम लक्ष्मण को टप्पो आयो, जद बणिया कह्यो के मोटो लिछमण छोटो राम, क्यों राम तो मधरो लक्ष्मण हो लंबो। जण बणिया जाण्यो ओ ही मोटो है। जणा पहला जावता ही पूछ लियो थाने कुण राम है कुण लक्ष्मण है? जण के म्हारे में ए राम है, मैं लक्ष्मण हूँ। ठीक है, तो ए मेरे भाई राम है। फेर कह दियो, अब राम तो वो यां कह तो द्यो विनायक जी म्हाने दान, सूंड सुंडालो, दूध दंदालो, पग धापड़ो और के करे विनायक बापड़ो। ये दो तीन टप्पा कह दिया, जणा राजी होया, हांस्या। यां के कह के विनायक जी तो बापड़ो के करे, राम जी थे ही करो, थे ही देवो भाई जी, थाने ही मोटा, नहीं लक्ष्मण तन्ने ही मोटो बतायो, तू दे। जण लक्ष्मण आपके काढ़ के मूंदड़ो हाथ के मांऊं हार दे दिया के द्यो ले जाओ के। मूंदड़ो दियो एडो मोटो, राजी हो गयो। देख, चार टप्पा बात का के सच्ची कह बापड़ी पंडिताणी, के कहानी याद कर लियो, कोई कथा याद कर लियो, कोई आपके होम करन भी कोई शास्त्रीय विद्या अनुसार की थोड़ो बहुत पढ़ लियो, की शास्त्रियां सागे जाओ तो याद ही होवे, तो रोटी पाणी बढ़िया बणन लाग जाए। इतनी की कहानी सुणाया, मने तो मूंदड़ो दे दियो। अर अन कित्ता दिन आणो है थारे कने? के म्हारे कने 3 दिन आणो है। के 3 दिन आ जिस्यूं भाई। के 3 दिनां को नेम रही है, के पूरो जी फेर तुम्हारी सीता के। तो ठीक है, तो जण राजी हो गयो, चाल पड़्यो। जण कह्यो, पंडित जी रस्ता में ना गेरियो, घरे ले जाइयो। के ठीक है। तो आगे गयो, चाल पड़्यो, आगे आयो, तिस लागी बावड़ी आई, चोखी तरियां दिराव भरड़ो पाणी को राचे जोड़ो, आगे के ले पाणी पी लियो अठे, जागे र मूंदड़ो पेर लियो, कहियो है के पेर गयो मूंदड़ो, जा भाई चोखो दियो है, पेर लियो, दिखास्यूं आज तो कठे ही पंचा में जिस्यूं, पहला दिखास्यूं, फेर घरे लेस्यूं। वो यां पाणी फटकारो मार के पाणी पीण लाग्यो, तो वो मूंदड़ो तो पर गयो। क्यों के राम को तो देड़ो कोनी, लिछमण को देड़ो, जो राम कद छोड़ा है, के करे नी, राम को देड़ो कोई कोन खोसे। और कोई कितो दे दियो भले, कोई न कोई भाई बंधु आपसरी में, धन माल आपसरी में बांट ले तो कोई न कोई खोस लेवे। तो राम को देड़ो कोई कोन खोसे, राम को देड़ो कोनी, जण राम तो खोस लियो। जद आपके मूंदड़ो तो तिर गयो, हाल्यो, ढूंढ्यो, ढूंढ्यो, कई इधर गयो, कपड़ा भीज गया, कई इधर इनो तो डूब स्यो, इनो तो चाल बारे निकल चाल। आज आज की कोन का चाल, तड़के और आस्यां के। उठ गयो, घरे गयो, जण जागे पंडिताणी के ले भाई आ गया, कपड़ा भीजेड़ा सा केड़ा कुकर है बण लिया, कोई बात नी। आई जण आपके की कोन की, आज तो की कोन को ठंडो पाणी दे दियो, आछी रोटी घाल दी, जीम लिया। अर जागे उठ गयो, जागे पंचा में केवता पहला के करता, रोटी खा ली, जागे ताई कर आमता, अच्छा गेरा बड़ पीपल होता, बठे ताई करता, बात करता। जण कह्यो के पंडित जी आज किन्ने गेड़ा, कठे गया? के किन्ने किन्ने गयो हो? के मैं तो के सीता माता ने कहानी सुणान गयो वन में। के इतनी दूर उठ गया? को और उठ गयो तो को। के दियो, के दियो यार, दियो तो बण वो बठे ही रम गयो कोनी। के थाने फेर बतास्यूं। ना म्हाने बताओ। के मूंदड़ो दियो जो पाणी में पड़ गयो। अब बे कोई तो हंसी करे, कोई मजाक करे, अर कोई आपके ज्ञान ध्यान लगावे भी के होयो के नी, कुण आ कुण नी। जद वा उठ गयो, घरे आ गयो, जण तड़के पूछ्यो, दूसरे दिन लियो के साफो दियो, धो दियो थारे साफो, धोड़ा कपड़ा पेर जाओ और लियो के, अर वो थाने सामान घाल्यो, चावल है, रोली मोली सब वे कुकरी वन में न होवे सीता माता कने, के बे राम है, बांगे के घाटो है के। सारो किया है के ना, ना ही ले जाओ, थोड़ो थोड़ो सामान घाल दियो, लेके चाल पड़्यो। आ गयो के सीता घाल दे, सीता मैया, म्हाने खाणो परोस दियो, मैं जावां, काल की कहानी सुणनी है। ना भाई, मेरे नेम है, मैं कहानी सुणस्यूं। के लक्ष्मण देख रिया है के पंडित जी काल को मूंदड़ो देड़ो आसी तो श्री राम तो हांसे भी, मैं तो ले लियो पूठो। आगे गयो जणा आपके जागे, आ गया पंडित जी, आ गया पंडित जी, आओ पंडित जी बैठो, आसन लगाओ, कहानी सुणाओ मने। तो वो पंडित जी कहानी सुणाण लागे, सुणावे जण कह्यो, ले भाई सीता माता, हाथ के सुआ नाल बांध दियो, तिलक कर दियो, चंदन दे दियो, सारा कर दियो। राम लक्ष्मण दोनों आपके सारे सारे बैठ गया, बैठ गया जणा वो लक्ष्मण तो बैठ्यो ऊंचो लागे लंबो, राम लागे छोटो। राम लागे छोटो, बे सामने बैठ गया, वो कहानी सुणावे जण के सरबरिये की पाळ, रूपे को पेड़, चंपेले को डाल, झिरमरिया सा पान, मोटो लिछमण छोटो राम, द्यो विनायक जी म्हाने दान। जद के सूंड सुंडालो, दूध दुंदालो, पग धापड़ो और के करे विनायक बापड़ो। आप के ले भाई विनायक जी तो के करे, राम जी थे ही द्यो, भाई जी थे ही द्यो। के ना भाई मैं क्यों द्यूं? तेरो नाम लियो, तू मोटो है, तू दे, जको मोटो होसी नी बो ही देसी के। अब विनायक जी तो ठूठे, तो बापड़ो विनायक जी कठूं ठूठे, बो तो पग धापड़ो और के करे विनायक बापड़ो के। तो कह ले भाई देस्यूं के। जागे दूसरे दिन बण तो आपके लक्ष्मण तो आपका हार सिंगार सारा घाल के दे दिया पांचू बंदर के, के करां आपां तो बन में फिरां हां। अर ल्यो के हीरा और मोती घाल दे दिया और पानड़ी बांध चका दी के कठे ही ना गेरियो पंडित जी, घरे ले जिया। के भाई काल आलो मूंदड़ो तो मेरो कोनी रह्यो, बंडा घरे ले छूं। सावळ जाया के ठीक है। तो उठ गयो जण के बे हंसे लारियों के पंडित जी ने भाई जी मूंदड़ो थे खोस लियो ना खोसियो के। के ना भाई मैं तो की कोनी कहूं, मन ही मन में हंसे। आगे जावते ही वो तो कई दूर गयो, थक गयो चालता चालता, जण एक भाई कोई गाडो बळद ले जार चावे। के दादा पैदल क्यां में जाओ, बैठ जाओ, वो पे बैठ गयो, बी पर बैठ गयो जण आपके जागेर चाल्यो, इता नी आई आंधी तकड़ी तूफान। बण तो राम जी तो छोड़नो ही छोड़नो, इसो छोड़्यो जको आपके बिंगे मां जागेर पंडित जी कठे ही, कठे ही सापो और कठे ही नी, उड़ गयो। अर आप गला घोटी खा गिर, बा गंठड़ी बी आली बिंगे ऊपर ही रेगी। उठ गयो जण जागे जावे जण काढ्यो, देख तू के करूं इनो तो मैं तो घरे ही जाऊं सीधो ही। आंधी के मां उड़तो उड़तो घर के कनी सी आ गयो, घरे आ गयो। घरे आ गयो जण पंडितानी के आंधी में बोलो ही आवे तकड़ो, भीज गया, के पूछां के नी, की ना पूछां आज तो। लियो दूसरा कपड़ा पेर लियो, न्हा लियो, बदल लियो कपड़ा, रोटी जीम लियो। आच्छी तरियां रोटी जिमा दी, अर जीम गे रोटी, आंधी में बंद हो गयो, जण जागे पंचां में बैठ गयो। जण केयो के दादा आज कहानी सुना रह्या, के दियो? भाई बंधु पड़ोसी आस पड़ोस पूछे टाबर टीकर, के भाई हीरा मोती घणा ही दिया, हंसे किने गया? के भाई बे तो उड़ गया दादा। बे हंसे के दादा ने की दियो आत कोनी। अब दादो झूठ मार के थाने के केवे के नी, के भाई घणो ही दियो, बण के करूं। आगे बैठ गयो जण केयो, 2 दिन हो गया कहानी सुनाता ने, की दियो के आपां ने राम? के करे नी, जे राम देवे नी थाने कांकरा भाटा तो बे ही ना छोड़ियो, जे देवे रेत तो बा ही ना छोड़ियो, पगां की माटी ना छोड़ियो देवे तो। आपां बो ही आपणे अमृत है, बियूं ही आपां देखो सरी आछो धनमान होस्यां, आछो आपां निरोगी काया होसी के, अमर होस्यां के। जद केयो के दियो क्यों कोनी? पहले दिन तो मने मूंदड़ो दियो। के तो की होयो? के बो तो पूठो गयो, के पानी के मां तिर गयो। दूसरे दिन तो मने हार सिंगार लक्ष्मण घणो ही दियो। बो के बो तो बा गंठड़ी के ठा किने पड़गी, के अड़े परे गी, ठा ई कोनी, मैं तो उड़तो उड़तो ठा आ गयो। के तो थे कहानी कियां कही, धन पूठो कियां गयो, राम को देड़ो धन पूठा कियां गयो, राम को देड़ो तो कोई खोस ही कोन सके। तो के कहानी कियां कही, मन्ने बताओ थे के। के कहानी अठे कियां कही, तैं बताई जियां कही। के नहीं बताओ। के मैं बताऊं थाने के कहा, के मैं तो कहानी भाई सीधी सीधी तैं बताई नी, बियां ही कही। के सरबरिये की पाल, रूपे को पेड़, चंपेले को डाल, झिरमरिये सा पान है, मोटो लिछमण छोटो राम, द्यो विनायक जी म्हाने दान। काल्यो राम तो है मोटो, लिछमण है छोटो, थे तो उल्टी के दी कहानी। दो टप्पा थे ध्यान लगा लियो, थाने इतो ही टप्पो कहणो है कि छोटो लिछमण मोटो राम। लिछमण आली जगह थे छोटो लगा दिया के ठीक है तो। अर फेर थारो धन पूठो आजी, याद राखियो। आ पंडित जी तो जावतो गिरगिराट करतो चालतो जाए। दूसरो दिन आच्छा कपड़ा पेर लिया, नहा लिया, धो लिया, तैयार हो गया, चाल पड़्या। नुआ नुआ साफा रोज उढ़ाइया, रोज भैया, रोज टांगिया और पूठा चाल पड़्यो। चाल्यो जना लिछमण आवे के देख दाणे तावड़ो चढ़े बगे सीता माता, सीता का नेम है, सीता कहानी तू आप ही सुण ले, मैं सुणा द्यूं तने। जण या के मेरे याद होगी। के ना भाई थे तो मेरा पति हो, थे मने कहानी क्यां सुणा दियो? लिछमण के ना भाई तू तो मेरे भाई के समान है, छोटो है, तू मने क्यां सुणा दिया के। ब्राह्मण को ही नेम हुआ है, ब्राह्मण ने कहानी सुणासी तो ही के मैं सुणस्यूं के। ब्राह्मण कन सुणड़ी फल मिले, जद ही आपणे कोई बात को फल मिले, पुण्य होवे। कहानी कोई और सुणावे, बिने दक्षिणा देवां, थाने मैं कियां दक्षिणा देस्यूं, थारी दक्षिणा के। तो कहानी सुण के दक्षिणा देवां नी, जद ही मने फल मिलेगो, जद ही थारी का भाई आगे कोई अड़चन आवे तो बा दूर होसी के, थाने ही फल मिलसी के। के भाई नारी कोई व्रत करे तो पति ने मिले तो बा थाने मिलसी के, वन में फिरो रमणी करो तो थारे कोई अड़चन कोनी आए। के ले भाई डीक ले सीता, कोई बात नी। आगे देखे तो के सीता मैया लक्ष्मण के आन लाग रहे, पंडित जी बैठो। आसन लगा लियो, बैठ गया, आच्छी तरिया आपके लगा के, सुपारी बना के, गणेश जी बना के बैठ गया। बैठ गया जण केयो के लियो के सीता मैया तिलक कर लियो, थारे बांध द्यूं, मोली बांध द्यूं और कहानी सुणो के। ले लिया हाथ के मां आखा र चावल और गुड़ ले के कहानी सुणे जण के सरबरिये की पान, रूपे को पेड़, चंपेले को डाल, झिरमिरिया सा पान, छोटो लिछमण मोटो राम, द्यो विनायक जी म्हाने दान। छोटो लिछमण मोटो राम, द्यो विनायक जी म्हाने दान है। सूंड सुंडालो, दूंद दुंदालो, के करे विनायक बापड़ो और पगां बिंगो धापड़ो। अब दो तीन टप्पा किया जण सारा राजी हुया, हंस्या के भाई जी आज थे मोटा हो, थे द्यो। के भाई तेरे कन तो के हार सिंगार मुंदड़ा, मेरे कन तो राम की कोनी लक्ष्मण, चाल रे पंडित जी के तने मैं देऊँ के। ओ साफो बिछा के, जने बण कह्यो याद आगी के कांकरा भाटा दे बही ना छोड़ियो, आज पंडिताणी नहीं देसी, मुड़गे भेजे कोनी के। इतनी दूर आऊं, तावड़िया में तपतो आऊं, इतो बळ जे पग है सब चामड़ो बळ जे, सारा दिन ठंडी पून लेंतो, सोंतो, छाह राबड़ी पी लेंतो, लायोड़ो हिस्सो खा लेंतो। अर बियां तो सच्ची कह लुगाई को के कमायोड़ो खावां, की कमाणो ही चाहिए। पण भाई बळ गयो मैं तो कह तड़के तो कोनी आऊं कह। घाले ज्यूं ही ठीक है, ले जा साफा के मां तकड़ी पांड बांध दी। राम जी तो ले ले धोबा, ले ले धोबा, कांकरा अर भाटा अर पाळ गए सारा आया ज्यूं ही रेत अर घाल अर दे दिया। दे गेर पांड बांध अर चका दी। के तू यां करी, ओ ले जाई के, अर पाणी पिए बटे सालो कन्ने राखी, कन्ने उड़ा ना दे, गिरा ना दे। के ठीक है। तो अब तिस लागी तकड़ी, तिस राम जी ने तो लगाणो, बा बावड़ी के मां बूढ़ा खावे अर आपगे बठे बैठियो, कले पाणी तो पी ल्यूं, आज पाणी पीऊं नी, जना गंठड़ी कन्ने ही रख ल्यूं, गोडा नीचे बैठ के पाणी पिए। पिए इतनी आपके पाणी पीण लाग्यो, दो धोबा पिया इतनी मछली आई जको आगे मारियो फुंकारो जको मछली मुंदड़ो बारे घेर दियो। के ले भाई सच्ची का राम जी, राम जी को देड़ो कोई कोनी खसे, आज राम दियो है, मुंदड़ो आ गयो। इतनी कई दूर चाल्यो नी, जन आपके बो ही छोरो गाडो लिया बगैर बिंगे ऊपर बिंगे गंठड़ी आपके। सारी बणत बापड़े खोली कोनी, बामण को खोलियो है, बामण की चोरी नहीं करनी चाहिए, बामण को कोई देर के भी खोस के नहीं लो चाहिए। हाथों तो दान के करे नी के पंडित जी दान लेवो तो दान देवो, देवड़ो तो लेवो, पर इयां पंडित जी को ना लेणो चाहिए। जागे देखे के दादा थारो सामान रह गयो गंठड़ी में, के हो के नी, मैं तो खोल गई कोन देख्यो। म्हारे घर का के ब्राह्मण को खोलियो बापड़ो के सामान है, ना खोलो दे दे या बिन। ओ रह गयो। के बेटा इमें तो घणो ही कुछ हो, लक्ष्मण दियो हीरा मोती, राम की के करे, राम की पत्नी सीता ने मैं कहानी सुनाई दियो। के दादा इतो कुछ है? के ले बेटा कोई नी, तने ही हाथ हूँ दे दियो, बिंगो देड़ो है, कोई बात नी। दे दियो बिने आपके केर ले गेर चाल पड़्यो। तने दादा कई दूर छोड़िया स्यूं के। छोड़ियो आगे गयो जन जागे रीस आगी, जागे रे पटकिया बिंगे मां। आंगणे मां पटकिया के ले के बापड़े लिछमण दियो, अन तो के दियो राम तो के रेत का धोबा दिया के। ले जार पटक दियो आंगणे मां, पटकियो जन बो साफो पाट गयो और बो ढुल गयो ही आपके रेतो और भाटा। आई पंडितानी तो कह बे तो बारे गया दिखे, अर ओ दियो है के कोई बात नी, लगा के सुनो चोखो गारो ही होतो, पहला कच्चा मकान होता। अर बिंग मां चारूं मेर भाटा चिणा के रेत घाल दी बिचाले, जागी रसोई के मां छिड़क दी, भोजन बनावे बी मां घाल दियो, कदी आपके पशुआला में, कदी कठे, कदी कठे सारे छिड़क के छांटो दे के रेत घाल के पाणी घाल नहा ली, पाणी घाल आपके रेत चाट ली। के ले भाई भगवान तेरे हाथ की रेत, तेरे हाथ की तो म्हाने के करनी अमृत ही है। मेरी काया निरोगी करी, पंडित जी की करी, अच्छा मेरे टाबरां ने पढ़ाई लिखाई अच्छो करी के सारांगी है, मने ही काम करनो, बारे ना जाणो पड़े, धन धन ईशो मने ही दे दे। तो आवे तो जाके रसोई में जाके देखे तो 36 प्रकार का भोजन तैयार हो रहा, ज्यों छिड़क्यो ज्यों ही अच्छा भोजन बन रहा। जाके देखे गायां में तो नोरा में सुनी गायां बंध रही, अच्छो ठाट लाग रह्यो। जाके देखे तो हीरा पन्ना बिन तो रेत का बन गया। बा रेत को ज्यों ही गेरे ज्यों ही खावे जना गेर के कह, आज जाइए के कहाँ लिए हो, आज तू कई करे राम देवे तो रेत ही ना छोड़ियो, बेरे रेत का धोबा का खा ले, फाक ले रेत, फा ले, भाटा खा ले। कह थाने रेत ही थाने खुआ दी, मैं ही खा ली, कियां को भोजन कठूं ले? ओ तो बो थे ले नी रेत, मैं ले किंगे घरूं मांग गेर, बोई में छिड़क गेर अठे मेल्यो, ओ देखो भोजन कितो बन गयो। ओ जीम लियो, के इतनी शक्ति है, जाके देखे तो कह रेत ही। ले भाई, मन तो ध्यान कोनी हो, जको राम जी थारो देवड़ो कोई कोन खुसे, अब कोई कोन खुसे। अब निश्चित सोचा सच्ची के कहानी सुनाया। अरे ले कई गंठड़ी के मां और पड़ी हुआ के लक्ष्मण दियो के। अरे वो मुंदड़ो सारो ही आ गयो के देख, कई करे नी राम को देवड़ो कोई कोन खुसे। पहला लक्ष्मण दियो, अब राम दियो नी, लक्ष्मण आलो आ गयो, बो ही आ गयो, सारो ही आ गयो नी कहा। के करे नी के धोरिया कन धोरियो कट्ठो होवे के, धन कन धन होवे। अब राम जी को देवड़ो धन हो गयो, तो बी कन सारो पिछलो ही पूठो आ गयो। जद के कहानी भाई तो अच्छी सुनाई, पण जे सुनाई जन बे राजी हो गया, जन इतो दियो आपणा तो बहुत ही इतना नहीं आई भाई, पड़ोसन है तो जय कोनी है काम पर, आज के बात हो घरे की है। आज के पर काम कर कोन जाए, के बात होगी, टाबर गया तू कोन जाए, के बात होगी, घरे कोनी भाई, घरे ही तो है। म्हारे दादू गया कहानी सुनाण ने सीता माता ने, जको भाई म्हाने घणो ही कुछ दे दियो, अर आछो दे दियो, जनिया के कई शू के दियो है भाई, ये कह ले, मने ही दे दे, कह ले भाई रेत की चिमटी है, तने ही दियो, तू ही चाट ले, तिलक कर ले, जन कह ले, तिलक कर लियो, के चाट लिया कहीं को ले के करियो, जन कह, अर सच्ची भाई काया निरोगी सही है, इतो धन हो जियो कह। आ तो कोई काम करे, वो ही रेत लगा दिया, छांटो दे दिया, बिंगा हीरा पन्ना घर में सारो की कठे ही देखे तो अलमारी में कपड़ा कठे की कोई कमी कोनी कहे। अब बात तो कद रही जे जागे है, वो इंग पंडित जी कहानी। कहाणी सुणाई, कितो हो गयो, थे ही कीं जाग्या हो, कीं कह गया हो, कहाणी कोनी सुणाओ। के ओ तो भोळो हो, भोळो बामण हो बापड़ो, पंडिताणी पूरी नेमण ही, दिन का उठते ही बड़ पीपळ तरे बीने सींचती, आछो नारायण ने मानती, राम सीता का किता आछे भजन भाव करती। पंडिताणी को करेड़ो इने फल मिल गयो पंडित जी ने। जे आपां कीं करां ई कोनी के मिले, आपणे है जिसो ही खा ले, बीं में संतोष राख। कीं और है लुगाइयों कद रहीजे। बो जागे राजा की दासियां ने, राणी की दासियां ने कहवे, राजा साहब ने को इतो धन राजा के घरे माणो चाहिए, इतनी प्रजा धापसी। पंडिताणी के तो मांगे खासी तो ही पेट भरीजी। राजा साहब ने बुलाया, राजा साहब आयो, भाई बताओ कठूं। के राजा साहब, भोळा भाळा कीं कोन जाणां, दो टप्पा कहाणी का याद आंता, कीं कोनी सुण गया आंती, याद हो जांती, बड़ पीपळ सींचती, कहाणी कोई कहती तो याद हो जाती, दोनों ही अनपढ़। अर बा कहाणी मैं याद राखती, आ कहाणी मैं आने बताई पंडित जी ने। बन गै मां राम लक्ष्मण सीता आया तो बाने कहाणी सुणाई, बा म्हाने इतो दियो। आ रेत की चिमटी है, थे ही ले जाओ। के ना भाई, मैं को ले जाऊं, थाने राम को देड़ो मैं क्यों खोसां? ओ विनायक जी थाने टूठ्यो है तो थे कान विनायक जी का व्रत करो, विनायक जी की कथा सुणो, जद थाने वो टूठ्यो है के। तो जद राम जी टूठ्यो है तो थे थारो राखो व्रत अमर, आज के बाद में पड़ोसन के इसी शिकायत ना करिया। कोई गरीब धाप के रोटी खावे तो बीने खाण द्यो, बीने आछी तरिया ऊंचो करो, नीचो ना करो। किंगी लात ना मारो पेट के, पेट के लात मारण आलो काम ना करो। आपको कमाओ और आपको खाओ, आपकी नीत पर चालो। जन कह भाई विनायक जी की कथा सुण्या, जन के करे, हे विनायक जी महाराज, सूंड सुंडाला, दूंद दुंदाला, पग धापड़ो, के करे विनायक बापड़ो, हे विनायक जी महाराज, जिसो पंडित न पंडिताणी ने कथा सुणन आला ने सुणायो, बाने टूठ्यो, जिसो कहाणी सुणे, सुणान आला ने सब ने, हुंकारा भरण आला ने सब ने टूठ्यो। सारी बहना ने राम ही राम, जय सिया राम, जय गणेश भगवान, जय चौथ माता की।